अस्सलाम वालेकुम डियर स्टूडेंट क्लास 4 सब्जेक्ट साइंस अॼु खां वठी असां ऑनलाइन क्लास तव्हांजा शुरू कया आहिनि ऐं असांजो जेको पेज पढ़ियोसीं असां 44 पेज पढ़ियोसीं ऐं अॼु जो जेको पेज आहे उहो आहे 45। असां पोइ टॉपिक में पढ़ी आयासीं त मैटर छा आहे, उन जूं हालत कहिड़ी थींदी आहे या मैटर जेको आहे छाजो ठहियलु हूंदो आहे, एटम्स जो ठहियलु हूंदो आहे। उन खां बाद में असां अॼु पढ़ंदासीं त मैटर जेको आहे पंहिंजी स्टेट कीअं चेंज कंदो आहे। जीअं तव्हां पढ़ी आया हो त मैटर जूं टे स्टेट हुयूं, सॉलिड हुयो, लिक्विड हुयो ऐं गैस। सॉलिड में जीअं टेबल पढ़ियो हुआ, स्टोन, रबर, इहे सभु शयूं आहिनि सॉलिड स्ट्रक्चर में। कुझु वरी लिक्विड में पढ़िया हुआ, जीअं मिसाल आहे जूस थी वियो, मिल्क वग़ैरह थी वियो या वाटर थी वियो, इहे सभु शयूं आहिनि लिक्विड स्टेट आहे। उन खां बाद में गैस स्टेट असां पढ़ियोसीं। गैस स्टेट में असां मुख़्तलिफ़ गैसूं पिया पढ़ूं, नाइट्रोजन थी वई, ऑक्सीजन थी वई या मुख़्तलिफ़ ॿिए गैसूं जेके आहिनि इहे मैटर जी कहिड़ी स्टेट में थियूं अचनि पुट, गैस स्टेट में। उन खां बाद में अॼु जी जेका टॉपिक आहे असांजी उहा असां पढ़ंदासीं, मुख़्तलिफ़ प्रोसेस अमल पढ़ंदासीं त मैटर जेको आहे पंहिंजी स्टेट कीअं चेंज कंदो आहे। मिसाल सॉलिड आहे उहो लिक्विड में कीअं वेंदो आहे, लिक्विड गैस में कीअं थो अचे, या वरी गैस वापसि लिक्विड में कीअं थो अचे, या वरी लिक्विड जेको आहे सॉलिड में कीअं थो अचे। हाणे मुख़्तलिफ़ प्रोसेस जंहिंजे ज़रिए इहो मैटर जेको आहे पंहिंजी हालत छा कंदो आहे, चेंज कंदो आहे। वधीक हिन खे पढ़ूं पेज खे त असांखे ख़बर पइजी वेंदी। किताब में लिखियलु आहे 44 पेज ते मेल्टिंग, फस्ट प्रोसेस मेल्टिंग। हाणे मेल्टिंग में छा थींदो आहे त जॾहिं बि असां कंहिं बि सॉलिड स्टेट खे जॾहिं रिझाईंदा आहियूं या उनखे हीटअप कंदा आहियूं त उहा सॉलिड वारी शइ लिक्विड में तब्दील थींदी आहे, त इन महिल खे असां छा चवंदा आहियूं, मेल्टिंग। रीडिंग जो ख़बर पए वधीक, चए थो इफ़ यू हीट अ सॉलिड द पार्टिकल्स बिगिन टू मूव फास्टर। हाणे तव्हांखे ख़बर आहे पुट त मैटर जेको छाजो ठहियलु आहे, पार्टिकल्स जो मीन्स एटम जो ठहियलु आहे ऐं एटम जेके ज़रड़नि जा ठहियलु आहिनि उन में छा आहिनि, इलेक्ट्रॉन मौजूदु आहिनि। ठीकु आहे। हाणे चए थो असां जॾहिं बि कंहिं शइ खे हीटअप कंदा आहियूं त उहा जेको आहे उन में पार्टिकल्स जेके मौजूदु आहिनि उहे चुरपुर करणु शुरू कंदा आहिनि। दे हैव अ लॉट ऑफ एनर्जी। हाणे जीअं ई हीट एनर्जी, हाणे असां हुनखे हीट था कयूं, मतिलबु असां एनर्जी छा था कयूं उन्हनि में ट्रांसफ़र था कयूं, मतिलबु हीट एनर्जी छा में थी वञे, मैटर में थी वञे। इन करे उहे छा था कनि, मूव करणु शुरू था कनि। त हेट अगेंस्ट ईच अदर एंड बिगिन टू मूव अपार्ट। उहे हिक ॿिए सां टकराइजणु शुरू कंदा पार्टिकल मैटर में अंदरि ऐं उहे चुरपुर करणु शुरू कंदा। व्हेन दिस हैपन्स द सॉलिड मेल्ट्स इनटू लिक्विड। हाणे जॾहिं पार्टिकल घणी मूवमेंट करणु शुरू कंदा, हिक ॿिए खां परे थियणु शुरू कंदा, छो त तव्हांखे ख़बर आहे सॉलिड जा पार्टिकल पाण में मिलियल हूंदा आहिनि, लिक्विड जा थोरा घटि हूंदा आहिनि ऐं गैस जा अञा हिक ॿिए खां परते हूंदा आहिनि। पोइ सॉलिड जॾहिं मेल्ट थींदो आहे त उन जा पार्टिकल्स हिक ॿिए खां परे वञणु शुरू कंदा आहिनि। परे वञण जे करे छा थींदो आहे, उहो सॉलिड तब्दील थींदो आहे छा में, लिक्विड में। छाजे करे तब्दील थो थिए लिक्विड में, छो त असां हुनखे जॾहिं हीटअप कंदा आहियूं, मतिलबु गर्मी ॾींदा आहियूं। गर्मी ॾियण सां छा थींदो आहे, इन्हनि पार्टिकल्स में ईंदी आहे एनर्जी। एनर्जी अचण सां उहे मूवमेंट फास्ट कंदा आहिनि, हिक ॿिए खां परे थी वेंदा आहिनि। परे थियण जे करे छा थींदो आहे, उहो सॉलिड स्टेट तब्दील थींदी आहे छा में, लिक्विड में। द टेम्परेचर एट विच सॉलिड चेंजिस इनटू अ लिक्विड इज़ कॉल्ड इट्स मेल्टिंग पॉइंट। हाणे उहो गर्मी पद जंहिंमें सॉलिड तब्दील थिए लिक्विड में त असां उनखे चवंदा आहियूं मेल्टिंग पॉइंट। मीन्स अहिड़ी पॉइंट जंहिंमें सॉलिड तब्दील थिए लिक्विड में त असां उनखे चवंदा आहियूं मेल्टिंग पॉइंट। मतिलबु हाणे असांखे ख़बर पई त सॉलिड स्टेट चेंज थी वई लिक्विड में, माना मैटर पंहिंजी तब्दीली छा हूंदी, सॉलिड मां छा में वियो, लिक्विड में। उन खां बाद में फ्रीज़िंग। व्हेन वाटर इज़ पुट इन द फ्रीज़र इट्स कूल डाउन। हाणे वरी इहो हुनजो बतल प्रोसेस आहे। कीअं ॾिसो, चए थो वाटर पुट इन द फ्रीज़र, माना तव्हां जॾहिं पाणी खे फ्रिज में रखंदा या फ्रीज़र में, उहो थधो थी वेंदो आहे। त पार्टिकल्स लूज़ एनर्जी एंड दे स्लो डाउन। हाणे वरी पार्टिकल्स पहिरियां हीटअप पिया कयूं त एनर्जी घणी पई मिले, हाणे वरी थधो कंदासीं त एनर्जी उन्हनि मां छा थी वेंदी, ख़तमु। माना पार्टिकल हिक ॿिए छा थी वेंदा, वेझो अची वेंदा। वेझो अचण सां छा थींदा, उहे वापसि जेको आहे लिक्विड मां तब्दील थी वेंदा छा में, सॉलिड में। दे मूव closer to each other and the liquid freezes to become solid. The freezing point of water is 0 centigrade. हाणे पहिरियां पढ़ीसीं मेल्टिंग पॉइंट, मतिलबु सॉलिड तब्दील पियो थिए लिक्विड में, हाणे वरी लिक्विड तब्दील थो थिए छा में, सॉलिड में। ऐं उन पॉइंट खे असां छा था चऊं, फ्रीज़िंग पॉइंट। फ्रीज़िंग पॉइंट जो मतिलबु आहे ॼमण वारो पद, मतिलबु अहिड़ी पॉइंट जंहिं ते लिक्विड शइ फ्रीज़ तब्दील थिए सॉलिड स्ट्रक्चर में या फ्रीज़ थिए त असां उनखे चवंदा आहियूं फ्रीज़िंग पॉइंट। अच्छा, हिन में वाटर जी फ्रीज़िंग पॉइंट कहिड़ी ॿुधाई अथई, 0 सेंटीग्रेड। ओके। उन खां बाद में बॉइलिंग।
When water is heated, bubbles appear on surface as begins to boil. हाणे जॾहिं का शइ लिक्विड मां तब्दील थिए गैस जी सूरत में त असां उन अमल खे चवंदा आहियूं। हुन अमल में छा कहिड़ो अमल थींदो आहे? बॉइलिंग। मतिलबु लिक्विड वारी शइ तब्दील थींदी गैस में। चए थो when water is heated, bubbles appear on surface as begin to boil. माना जॾहिं असां वाटर खे गरम कंदा आहियूं त बबल्स वग़ैरह जेके आहिनि उहे ॿाहिरि निकिरंदा आहिनि ऐं उहे पाणी जेको आहे बॉइल थियणु शुरू कंदो आहे। मतिलबु लिक्विड तब्दील थींदो गैस में। द टेम्परेचर एट विच लिक्विड बॉइल्स इज़ कॉल्ड द बॉइलिंग पॉइंट। हाणे अहिड़ो गर्मी पद जंहिं ते का शइ लिक्विड बॉइल थियणु शुरू करे या उॿरणु शुरू करे या लिक्विड मां गैस में तब्दील थियणु शुरू करे त असां उनखे उन मैटर जी या उन लिक्विड जी छा चवंदा आहियूं या उनजी छा आहे? बॉइलिंग पॉइंट। द बॉइलिंग पॉइंट ऑफ वाटर इज़ 100 सेंटीग्रेड। हाणे बॉइलिंग पॉइंट वाटर जी घणी आहे पुट? 100 सेंटीग्रेड। माना असां गर्मी पद जेकॾहिं 100 सेंटीग्रेड रखंदासीं पाणीअ खे बॉइल करण लाइ त उहो बॉइल थी वेंदो। उन खां बाद में एवापोरेशन। लिक्विड वाटर चेंज इन द गैस वाटर वेपर। माना पहिरें में असां पाण हीटअप पिया कयूं, हाणे एवापोरेशन छा आहे? नेचुरली प्रोसेस आहे, माना कुदरती तौरु थींदो आहे। लिक्विड वाटर चेंज इन द गैस वाटर वेपर। इन में थींदो आहे त वाटर तब्दील थींदो आहे गैस जी सूरत में, पर इहो नेचुरली थींदो आहे ऐं बॉइलिंग में असां पाण हीटअप पिया कयूं। दिस कैन हैपन व्हेन इवन विदाउट बॉइलिंग। हाणे इहो बॉइलिंग खां सवाइ थी वेंदो आहे, मतिलबु कुदरती बि थी वेंदो आहे। इफ़ यू लीव सम वाटर इन अनकवर्ड पान इट स्लोली चेंजिस इन द वाटर वेपर। माना तव्हां को ख़ाली थां पाणी जो हीअं रखी छॾींदो त आहिस्ता आहिस्ता उहो बि जेको आहे पाणी तब्दील थी वेंदो छा में पुट? गैस में। उनखे असां छा चवंदा आहियूं? एवापोरेशन। मतिलबु लिक्विड तब्दील थींदो गैस में, पर कुदरती तौरु पंहिंजो पाण तब्दील थिए त असां उनखे छा चवंदा आहियूं? एवापोरेशन। इट स्लोली चेंज इन द वापर। फाइनली द पान बिकम्स ड्राई। आख़िर में पान या जेको थां जेको आहे छा थी वेंदो? ख़ुश्क थी वेंदो, छो त टोटल पाणी छा थी वेंदो? एब्ज़ॉर्ब थी वेंदो या एवापोरेट थी वेंदो। दिस चेंजिस फ्रॉम लिक्विड टू गैस इज़ कॉल्ड एवापोरेशन। हाणे इन ई तब्दीलीअ खे, इन ई मैटर जी चेंज खे, स्टेट चेंज खे असां छा चवंदा आहियूं? एवापोरेशन। मतिलबु लिक्विड तब्दील थी वेंदो छा में? गैस में तब्दील थी वञे त असां उनखे छा चवंदा आहियूं? एवापोरेशन। आख़िर में कंडेंसेशन। पुट सम आइस क्यूब्स इन द गिलास। कंडेंसेशन वरी छा थींदो आहे? वापसि जेको आहे गैस तब्दील थींदी छा में? लिक्विड में। यू विल सी दैट ड्रॉप्स ऑफ वाटर फॉर्म आउटसाइड ऑफ द गिलास। तव्हां कॾहिं थधो पाणी गिलास खणो, हुन में आइस क्यूब रखो, वरी ॿाहिरां तव्हां ॾिठो हूंदो कुझु जेके ड्रॉप्स वग़ैरह गिलास खे लॻी वेंदा आहिनि या पाणी कुझु शो थींदो आहे, इहे छा हूंदो आहे? वाटर वेपर्स हूंदा आहिनि। मतिलबु घणी थधि जे करे इहो जेको गैस जेका स्टेट आहे वाटर वेपर वारी, उहा तब्दील थींदी आहे छा में? लिक्विड में तब्दील थींदी आहे। त असां हिनखे छा चवंदा आहियूं? कंडेंसेशन। मतिलबु हीउ अहिड़ो अमल आहे जंहिंमें वाटर जेको आहे तब्दील थींदो, गैस वाटर वेपर्स तब्दील थींदा आहिनि लिक्विड में। मतिलबु गैस तब्दील थींदी छा में? लिक्विड में। लिक्विड स्टेट में मैटर तब्दील थिए त असां हुनखे चवंदा आहियूं कंडेंसेशन। दिस हैपन्स बिकॉज वाटर वेपर इन द एयर चेंजिस इन द वाटर ड्रॉपलेट्स व्हेन इट टचिस अ कोल्ड सरफेस। हाणे इहो तॾहिं थींदो आहे जॾहिं पाणी जा आबी बुखार टच कंदा आहिनि कंहिं थधी शइ सां या कंहिं थधे तह सां, त पोइ इहे वाटर वेपर वापसि तब्दील थी वेंदा आहिनि छा में? लिक्विड में या पाणी जे ड्रॉप्स में। दिस चेंज ऑफ वाटर वेपर इंटू लिक्विड इज़ कॉल्ड कंडेंसेशन। हाणे इन अमल खे असां छा चवंदा आहियूं? कंडेंसेशन। मतिलबु अहिड़ो अमल जंहिंमें लिक्विड तब्दील थी वञे या वाटर वेपर तब्दील थी वञे लिक्विड स्टेट में अची वञे, मतिलबु पाणी जा जेके आबी बुखार आहिनि उहे वापसि लिक्विड स्टेट में अचनि, त उन अमल खे असां छा चवंदा आहियूं? कंडेंसेशन। अॼु असां जेका पढ़ियोसीं त मैटर कीअं पंहिंजी स्टेट तब्दील कंदो आहे ऐं मुख़्तलिफ़ प्रोसेस आहे। मेल्टिंग में पढ़ी आहियो त सॉलिड तब्दील पियो थिए लिक्विड में। फ्रीज़िंग में पढ़ी आहियो त लिक्विड जेको आहे तब्दील पियो थिए सॉलिड में। बॉइलिंग में पढ़ी आहियो त लिक्विड जेको आहे तब्दील पियो थिए गैस जी सूरत में। एवापोरेशन पढ़ी आहियो त एवापोरेशन में छा पियो थिए? लिक्विड जेको आहे तब्दील पियो थिए गैस में, पर नेचुरली, माना उन में असां पंहिंजो बॉइलिंग या हीटअप उन्हनि खे न पिया कयूं। उन खां बाद में कंडेंसेशन में छा पढ़ियोसीं असां त वाटर वेपर अगरि कूल डाउन थी वञनि कंहिं थधी सरफेस ते ऐं उहे तब्दील थी वञनि लिक्विड में, त असां उनखे छा पिया चऊं? कंडेंसेशन जो अमल। मतिलबु असांखे अॼु ख़बर पई त मैटर जेको आहे पंहिंजी स्टेट तब्दील थो करे फ्रॉम सॉलिड मां लिक्विड में, लिक्विड मां गैस में, या वरी लिक्विड मां सॉलिड में बि करे थो, या सॉलिड मां लिक्विड में, या गैस मां लिक्विड में, या गैस मां जेको आहे
लिक्विड में तो करे या लिक्विड मां गैस में, मतिलबु हर स्टेट जेको आहे चेंज थी सघे थी मुख़्तलिफ़ तरीक़नि सां, मुख़्तलिफ़ अमलनि सां, त असां उनखे चवंदा आहियूं त मतिलबु स्टेट ऑफ मैटर छा थी थिए, तब्दील थी थिए। ऐं तब्दील थियण लाइ कंहिं न कंहिं अमल जी ज़रूरत पवंदी आहे। मिसाल तौरु या त का शइ फ्रीज़ थींदी आहे, या त का शइ बॉयल थींदी आहे, या त का शइ मेल्ट थींदी आहे, या त एवापोरेशन थींदी आहे। मतिलबु को न को अमल रुकाइणु ज़रूरी हूंदो आहे कंहिं बि शइ खे तब्दील करण लाइ। मतिलबु जॾहिं बि को मादो पंहिंजी हालत तब्दील कंदो आहे त उहो चेंज थींदो आहे हिकु स्टेट मां ॿी स्टेट में कंहिं न कंहिं अमल जे ज़रिए। अच्छा, हिकु चकर मां तव्हांखे हिन जी बोर्ड ते सम्झाए छॾियां त इहो कीअं तब्दील थियनि था। हाणे जॾहिं असां ॾिसंदा आहियूं त पहिरां छा पई थिए, मेल्टिंग पई थिए। छा पई थिए पुट? मेल्टिंग। ठीकु आहे, मेल्टिंग में असां छा पिया पढ़ूं त सॉलिड तब्दील पियो थिए छा में पियो अचे, लिक्विड में। हाणे पहिरां तव्हांखे ख़बर हुजे त सॉलिड जा जेके पार्टिकल्स जेके हूंदा आहिनि पाण में हिक ॿिए सां मिलियल हूंदा आहिनि। ठीकु आहे, माना हिननि में स्पेस विच में न आहे हूंदी। ठीकु आहे, हे आहिनि सॉलिड जा पार्टिकल। ठीकु आहे, उन खां बाद में नंबर सेकंड लिक्विड, उन जा पार्टिकल थोरा हिक ॿिए खां परते हूंदा आहिनि। ठीकु आहे, उन खां बाद में गैस जा पार्टिकल, उहे अञा हिक ॿिए खां छा हूंदा आहिनि, परते हूंदा आहिनि। हे छा थी विया, लिक्विड जा, ऐं हे गैस जा। हाणे असां अमल कहिड़ो था पढ़ूं, मेल्टिंग। मतिलबु सॉलिड तब्दील थींदो छा में, लिक्विड में तब्दील थींदो। तब्दील थियण लाइ ज़ाहिर आहे हिन जी जेका नेचर ऑफ पार्टिकल्स थी। हाणे तब्दील थियण लाइ असां छा कंदा आहियूं, मेल्टिंग में हीटअप, माना हिनखे जॾहिं असां गरम कंदा आहियूं या गर्मी ॾींदा आहियूं या वाए ते गरम कंदा आहियूं, छा थींदो आहे, सॉलिड तब्दील थींदो आहे छा में, लिक्विड में। मतिलबु हिन सॉलिड जा पार्टिकल्स आहिस्ते आहिस्ते हिक ॿिए खां परे थियणु शुरू कंदा। मतिलबु हीटअप कंदासीं त सॉलिड जे पार्टिकल्स में छा ईंदी, एनर्जी। पार्टिकल्स में छा ईंदी, एनर्जी ईंदी। एनर्जी अचण सां छा थींदो, हे पार्टिकल्स हिक ॿिए खां जेके आहिनि परे थींदा वेंदा। परे थी वेंदा त स्पेस अची वेंदी। मतिलबु सॉलिड जेको आहे तब्दील थी वेंदो छा में, लिक्विड में। उन खां बाद में ॿियो अमल पढ़ियोसीं असां हिन में बॉइलिंग जो। बॉइलिंग में छा थींदो आहे, लिक्विड तब्दील थींदो आहे छा में, गैस में। हाणे ॾिसो वधीक असां हिनखे हीटअप कंदासीं, हीटअप कंदासीं मतिलबु लिक्विड जा जेके पार्टिकल्स आहिनि छा में तब्दील थींदा, गैस। माना गैस जा पार्टिकल अञा परते आहिनि। जॾहिं असां अञा हीटअप कंदासीं, एनर्जी ॾींदासीं त मालिक्यूल्स में अञा, पार्टिकल्स में अञा खणी एनर्जी ईंदी। एनर्जी अचण सां छा थींदो, हे पार्टिकल्स अञा बि हिक ॿिए खां छा थी वेंदा, परे थी वेंदा। एनर्जीअ जे करे परे थी वेंदा त मतिलबु हीअ स्टेट वापसि लिक्विड अञा बि मालिक्यूल जे परे थियण जे करे वाटर छा में तब्दील थी वेंदो, अञा बि गैस में। मतिलबु हाणे छा थियो पुट, बॉइलिंग में छा थियो, लिक्विड तब्दील थी वेंदो छा में पुट, गैस में। हाणे वरी ॿियो वरी उपतो प्रोसेस थींदो आहे। हे त असां हीटअप कयो, मालिक्यूल हिक ॿिए खां परे थिया त माना मादे जी हालत तब्दील पई थिए। पर जेकॾहिं असां वरी फ्रीज़ कयूं, फ्रीज़ कंदासीं त वापसि जेको आहे रूल उपतो थी वेंदो। कीअं, हाणे तव्हांखे ख़बर आहे पार्टिकल्स जेको लिक्विड जा पार्टिकल, गैस जा, ऐं हिन पार्टिकल हिन में सफ़ा स्पेसिस न आहिनि हूंदियूं, हिन में थोरी हूंदियूं, हिन में अञा बि घणी हूंदियूं। हिन जा मालिक्यूल फ्रीली मूवमेंट न आहिनि कंदा, हिन जा थोरा कंदा, हिन जा घणा कंदा। हाणे थींदी आहे फ्रीज़िंग। फ्रीज़ जो कमु कंहिं शइ खे जमाइणु। हाणे फ्रीज़िंग जो मतिलबु माना असां एनर्जी छा कंदासीं, हिन मां मालिक्यूल मां लूज़ कंदासीं। मतिलबु फ्रीज़िंग में छा थींदो आहे पुट, लिक्विड तब्दील थींदो छा में, सॉलिड में। मतिलबु अगरि वाटर आहे लिक्विड, उनखे असां फ्रीज़ कंदा त छा में तब्दील थी वेंदो, आइस में। हाणे ख़बर आहे वाटर छा आहे, लिक्विड। माना लिक्विड जा मालिक्यूल्स पार्टिकल्स ईअं हूंदा, हिक ॿिए खां थोरा परते हूंदा। ठीकु आहे, मूवमेंट कंदा हूंदा, हे मूवमेंट न आहिनि कंदा। हाणे हिन जी मूवमेंट रोकण लाइ, लिक्विड मां सॉलिड में आणण लाइ, वेझो अचण लाइ बि हिन मूवमेंट रोकण लाइ असां हिनखे छा कंदासीं, फ्रीज़। फ्रीज़ करण जो मतिलबु छा आहे, मतिलबु हिन जी एनर्जी असां छा कंदासीं, लूज़ कंदासीं। एनर्जी छा कंदासीं, हिननि जी लूज़ कंदासीं। ठीकु आहे, लूज़ करण सां छा थींदो पुट, हे मालिक्यूल हिक ॿिए जे वेझो अचणु शुरू कंदा।
शुरू कंदा माना हिन जी मूवमेंट आहिस्ता आहिस्ता घटिजंदी वेंदी। अगरि हिन जी मूवमेंट घटिजंदी वञे, हिक ॿिए जे वेझो ईंदा वञनि, त मतिलबु छा में तब्दील थी वेंदा, सॉलिड में तब्दील थी वेंदा। सॉलिड में तब्दील थियण खां पोइ छा थींदो आहे, वाटर जेको आहे छा में तब्दील थी वेंदो, आइस में। मतिलबु फ्रीज़िंग पॉइंट जेको आहे 0 सेंटीग्रेड आहे वाटर जी, मतिलबु छा में तब्दील थी वेंदो, आइस में। मतिलबु हे वरी छा हिन जे उबतरि, माना अगरि असां एनर्जी लूज़ कंदासीं त गैस मां लिक्विड में शइ ईंदी, लिक्विड मां सॉलिड में ईंदी। वरी जॾहिं असां एनर्जी गेन कराईंदासीं हिननि खे, माना हिननि जी स्पीड वधाईंदासीं पार्टिकल जी, त वापसि सॉलिड मां लिक्विड में ईंदा ऐं लिक्विड मां छा में ईंदा, गैस में। इंशाल्लाह असां नेक्स्ट टॉपिक में मिक्सचर्स पढ़ंदासीं। ऐं हिकिड़ी ॻाल्हि पुट, त जेको असां कोर्स पढ़ी आया आहियूं ऐं जेको ऑनलाइन क्लास में जेको पढ़ंदासीं उन में ई तव्हांजो टर्मिनल थींदो। इन करे बाक़ाइदा प्रिपरेशन कजो ऐं तयारु थी अचिजो। अल्लाह हाफ़िज़।